बींदड़ा ने कोई नहीं झेलियो। पछे हनुमान जी आगे, आ बालाजी महाराज आगे पधारिया, बोले, कांई काम पड़्यो? बोले, काम एक ही है, माता सीता रो पतो लगाणो। बालाजी महाराज बोले, माता सीता रो पतो लगाणो, क्योंकि बालाजी ने एक ऋषि को श्राप दियोड़ो कि आप अपने बल को भूल जाओगे, लेकिन कोई थारे में ऑटोमेटिक थारी महिमा करेला, महिमा रो गुणगान करेला, तो बालाजी में ऑटोमेटिक पाछो बळ आ जावेला। आ कृपा बालाजी महाराज में। ज्यूं बालाजी री महिमा करने लागा बालाजी, क्योंकि बालाजी कने चार पोस्ट आई। यार पोस्ट तो आदमी कने एक मिल गई तो पूरी गाड़ी रे धके, 3 बाई 3 री प्लेट लगावे। यार बालाजी कने चार पोस्ट आई, सती, जती, सूर और संत, चार पद बालाजी ने मिल्योड़ा, फिर भी बालाजी चरणां में रहता। आज कठे राम जी री, लक्ष्मण जी री, सीता जी री फोटो देखोला ना, तो बालाजी री फोटो मिलेला बांके चरणां में। जोड़े उबेड़ा री फोटो, आपां तो कोई गुरु महाराज मिल गया, जोड़े उबन सेल्फी लेवां। बे चरणां में रहता जना आज मेरो नाम धरती माथे अमर है। नाम तो अमर आपां रो ही वे ही, लेकिन होळो होळो वे यार। हाँ, टेम लागी खासा। आपां 40-50 रुपया में अमर वेणी चावां, कांच में कोनी वे। हाँ। नाम अमर करने वास्ते सब कुछ त्याग करनो पड़े। नरसी जी मेहता पूरी प्रॉपर्टी त्याग करी। 14 करोड़ की माया नरसी जी मेहता दान में दीवी। जण बांरो नाम अमर वियो, जण चार भुजा रो नाथ नानी बाई रे कांई भरियो, कांई भरियो? कितो? 56 करोड़ को मायरो भरियो, 14 चौक 56, चौगणी माया घाल दी साहब, चौगणी माया। आपां कांई त्याग करियो? कुत्ता ने रोटी पहली देवां, लारू भोंगली फेंकां, धीरे। क्यों, थारो पट्टो लेर जावे हो? चूल्हा कनूं डायरेक्ट बाईपास सर्जरी। अरे बापड़ो कुत्तो बिना झोली को साधु है, एक टुकड़ो नाखर तू लारू पनिशमेंट देवे इने, हैं? यार लारू फेंकी ले, gift for you in your foot। ते की टांगां में, सही चीज तो ले ले। वाह भाई वाह, वाह दिराणी वाह। हाँ? क्या बात। यार कोई मंगता भिखारी ने दाणा घाले तो लारू गाळियां काढे। और कोई भिखारी आ जाए ना दरवाजा माथे, कई बायां री मैं मुंडो सुणियोड़ो, मैं खुद सुणियो। बिने दाणा घाली मुट्ठी। ए दाणा ही केमें घाली? अबे तो कटोरी नी घाले। के जकी म्हारी दादी री उम्र ही बैठी, एने पूछो दाणा क्यों घालती, कोई मंगता ने दाणा क्यों घालती? आ चूल्हा में लिछमी लेवे बिने कांई केवे? कुड़चियो। भिखारी ने दाणा घालती कुड़चियो, इतो ऊंचो यूं। कांई इर में को ट्रांसफॉर्मर है, करंट आवे है। हाँ? इतनी भिंटी जे मतलब इन दाणा घाले। एक घरे आयोड़ा साधु ने, भिखारी है जे साधु। कोई साधु अपने घरे कुछ जाणन आयो है, इने ऊपरों दाणा घाले। यार बस बी कुड़ची ने धोवती। ओहो। यार पछे और, हाल तो दो बात और हुणावती। इतो मोटो कमावे जेड़ो अठे बड़ियो सुबह सुबह। दाणा घालिया, यार दो बात हुणाई, ईरो मतलब अपनो दान दियोड़ो बेकार गयो। इसलिए दान देने के पीछे पछतावो मत करना। कई 500 रुपये देवे तो पछतावो करे। हैंग रात हामो हामो देगी। कई ठा चारो लाई, कई ठा पतरा नेगी, कई ठा भाटा चढ़ाई, बापड़ी गायां खाई, नी खाई। हैंग रात में गांधी जी ने रोई बैठो बैठो। हाँ? हर इतो हामनो करे, पेट में दिए क्यों? हाँ, मैं मांडे जेबां थोड़ी कतरी है। देने वाले का नाम अमर होता है साहब। कई देवे जका तो पछतावो करे, कई नी देवे जका पछतावो करे, कई रुपया 10 देवे 12 महीना में एक रा, 12 महीना में एक होळी दे 10 रुपया री। यार खांदा में अंगूछो नाख्योड़ो गौशाला में रोजीना छोदरपणो करने डेली आए, ठाण में चारो ही कोनी, मैं की थू पड़ जिया। थू कता दिया रे? बोले, पेल काल 10 की होळी म्हारी दियोड़ी, 10 रुपया में ठाण भरी जाएगा। एडरा लोग भी बैठा धरती में। जका देवे कम अर पंचायती जका करे, जको धंधो करे ना, बाने कोनी करण दे। बालाजी महाराज कने आ चीज कोनी, बालाजी महाराज कने शीतलता ही, शालीनता ही, जणे बालाजी आज एक पग रे माथे जार खड़ा विया, बोले, प्रभु रामचंद्र जी महाराज आदेश कराओ, मने कांई करणो है? बोले, आपने माता सीता रो पतो लगाने जाणो। एक भड़ाकार में जाय माता सीता रो पतो लगा लियो। सजनो, बाने केवे, बाने केवे भक्त, क्योंकि भक्त री कोई जात नहीं वे। भक्त बीच पलटे नहीं जो जुग जाए अनंत। अरे ऊंच नीच घर जन्म लेवे तो ही रेवे संत का, क्योंकि भक्त वे जको कदी दिखावो नहीं करया करे। जको माँ बाप री सेवा करे ना, वो ही एक मोटो भक्त है। जो माँ बाप री घर में सेवा करे, वो कदी बाजार में जार लोगां ने नी केवे कि मैं रात म्हारे बाजी ने ठंडा पाणी हिनान करायो, गुनगुनो करायो। सेवा करवाळो कदी बारे जार बखाण नी करेला। यार बारे जार हथाळियां ठोक बखाण करे ना, हमज लेणो मोटो चोर है बेटो, लोगां ने ही फोबलीला करे। कई लुगाई ने आदत वे, कई भायां री आदत वे, जको घर में वे जकी चीज बारे जार बाजार में हाची मोटी तीन पांच कर परी ने ऊपण देई। राते म्हारे घर में इयां वियो, राते म्हारे घर में इयां वियो। घर की बात कभी बाहर मत कहना, क्योंकि एक बाई रे घरे कोई महाराज आया, अर महाराज बड़ा शीतल, बाई बहुत शीतल, गरीब परिवार की, छपरो छायोड़ो, चौमासा में छपरो चावे, महाराज ने रसोई दीवी। महाराज उण घर की दशा देखी, मन में विचार कर्यो रे, चौमासा में डोका पड़ जावे बिचारी के, लाइटां कोनी, चिमनी में अंधारा में दुख पावे, क्यों ना ईं बच्ची ने भगवान की कृपा हो जावे तो। बी बाई रे घर में कुछ नहीं हो साहब, एक राबड़ी और एक हूकोड़ो होगरो। संतां ने वो होगरो आकरो कर दियो और बा राबड़ी जिमाई। संत कह्यो, बेटा, थारी प्रसाद जीमण में बहुत बड़ो प्रेम रे मैं मोहित वेगो हूं। ए बेटा, पाणी को लोटो ला। अब चलू करिया पछे लोटो मंगायो, क्यों मंगायो? चलू करिया पछे एक लोटो मंगायो, लोटा ने महाराज हाथ में ले परो ने कियो, बेटा, ओ लोटो पाछो ले जा री छपरा माथे ढोळ देतो। सजनो, बा बाई तो महाराज रो कहणो करियो, क्यों बा तो गुरुमुखी ही, लियो लोटो अर खड़ी खड़ी छपरा माथे ऊंधायो, ज्यूं छपरा मूं पाणी रा छांटा पड़िया। सजनो, बे पाणी का छांटा नहीं हा, 1.25 लाख रा हीरा मोती हा, हीरा मोती। क्यों भाव में पागल वेगी जणे बीने भगवान पाणी का हीरा मोती बरसाया। अबे साहब, गरीब आदमी रे घर में नवो चांदणो वे जणे आड़ोसी पाड़ोसी यूं आंख्यां काढ़े, अरे बेटा रे घर में साइकिल ही कोनी, आज बुलेरो, आज स्कॉर्पियो। रोजीना नवी नवी गाड़ियां आवण लागी। आड़ोसी पाड़ोसी विचार करे, रोजीना तो कागला भिंडी माथे कोकाड़ा करता, आज बेटा रे घरे नवी नवी काळा काचा आळी। वे सके ईरे कोई खुल जा सिम सिम लॉटरी लागी है। एक पड़ोस में कोई काकी रहती, जिने हगळा गांव का काकी कहता, ए काकी, बूढ़ो ठाडो 80-90 साल रो, सब इने काकी कहता, ऑलराउंडर काकी। बी काकी रे पेट में बा माया माई कोनी, मन में विचार करियो, ईरे घर में होरे कियां होगी, छपरा री जगह बंगलो बणी जाए। बा काकी जाइन के, हे ओ भाभी जी, काले पीरूं थारे छपरा रा डोका नीचा पड़ता, अन आज थारे घर मुंडा की स्कॉर्पियो न बुलेरा न फॉर्च्यूनर पड़ी है, कांई बात हुई है, थारे कोई लॉटरी लागी है कांई? सजनो, बा लुगाई गुरुमुखी ही, आपरी पेट री बात धकली ने कह दी, क्यों पेट में पाप हो कोनी, जणे ज्यूं कह दी कि म्हारे घरे महाराज आया, बांने राबड़ी रो होगरो जिमायो, अर बे महाराज चलू करिया पछे जातोड़ा पाणी रो लोटो छपरा माथे म्हारे कनूं ढोळायो, उण दिन म्हारे हिंडो हालियो जको महिंद्रा, टोयोटा रे, ए कांई एजेंसी वाळा टेलीफोन करे, फोर्ड आळा ने, एस्कॉर्ट आळा ने, चाहिए जिती गाड़ी ली जाती। बा काकी, गांव काकी, काकी कियो, हो, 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 महाराज थारे कनूं लोटो ढोळायो, मैं तो महाराज ने घरे बुलाइन पूरो भांडो ही ढोळाऊं। जो म्हारे लगाऊं L&T, JCB। अबे वा बाई महाराज री बाटां नाळे, एड़ो कोई महाराज म्हारे आईगो वे तो, आ तो लोटो ढोळायो, लोटा में माया थोड़ी क री, मैं ढोळाऊं पूरो भांडो स्टील वाळो, छोरी डाइज आळो। अरे हाँ, टैंकर समझ लियो। अबे वा काकी घर के बारे बैठ गई, दूजे दिन महाराज री बाटां नाळे कोई साधु आवे तो। उस दिन संत तो गामे आया कोनी, अर वो आईगो गांव रे बारला पाड़े, वो डेरा नाख्योड़ो वे नी, गिरियत चोळो फेर्योड़ो, माथे भारत रा अमरीका रा नक्शा मंड्योड़ा, तीखी टोपी न खाक में झोळी घाल्योड़ी वो काळबेलियो। अब कांई ठा किसो ही वे। ओ लंबो लंबो गिरियो तई कुर्तो फेर्योड़ो, बा काकी के, ओ बाबूजी, ही जाओ? बोले, झोळी फेरन जाऊं। पहली झोळी म्हारा आळी। वो भगवा कलर रो कुर्तो देखियो ने काकी तो महाराज ने बुला लिया। अरे बाबूजी, म्हारे घरे रसोई जीमणी पड़ी थाने। वो जोगी मन में विचार करियो, रसोई रो केवे, मने देखे जणे लुगायां मांयनूं आडा देवे, अर आज मनवार करे, दाळ में काळो है। वे सके बोवणी हकरी हुजे। अबे बाबूजी ने लेगा घरे ने काकी तो मैं गी रसोई रे मांयने, बढ़िया लियो गंवां रो आटो आधो किलो, लियो गाय रो घी, अन महाराज रे बढ़िया कंवळो कंवळो। कांई लड़ो लड़ो रगड़नो हरू करियो ने कह बैठो बा घी री, अन बी आटा री बा बान बी भाई रे नाक ताई पूगी ने भाई बैठो बैठो बा हीरा री सुगंध आवे तो बैठो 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 खुशबू लेवे, क्यों बे तो बाप दादा जिंदगी में हीरो खायोड़ा कोनी, बे तो कांकड़ में रियोड़ा। भाई मन में विचार करियो रे हलवो ताजो करड़ो, कणे मुंडा के लावे ने कणे बट काढूं। अब वो हलवो लाय थाळी में पुरसियो, अरे भाई तो टिक्यो सा, फर्जी बोट नेकणा हरू करिया, मोटा मोटा कवा लिया, कांई ठा पोल खुलगी तो। 15 मिनट में थाळी साफ। कियो बाई चलू करा, बाई तो चलू कराई परी, भांडो लिया ही कने। भांडो लार मेल दियो। अरे कणी तो हाळ में जावे, कणी तिबारा में जावे, कणी चौक में जावे, कणी रसोई में जावे, बाई फुल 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 फिरे यूं। लाडनूं रे मेळा में फिरे ज्यूं। वो भाई केवे है बाई, लुगायां तो मैं ही घणी देखी, रोटी जिमावे जणे कने बेवे बाजोट के। थूं परबतसर मेळा में हांडियो फिरे ज्यूं नावती घणी फिरे। कांई पगां में भंवरी लागोड़ी है? बा बाई के भंवरी कोनी लागोड़ी। अब थे रोटी जीम ली पछे भांडो कूड़ो छतरा माथे, छपरा माथे, जण मैं देखूं छांटो पड़ोसी नी जातो रेवे। वो भाई के छांटा रो मतलब कांई वियो? बोले, बाबूजी, 3 दिन पहली एक महाराज आया पड़ोस वाळा घर में, जातोड़ा लोटो कूड़ियो छपरा माथे जो हीरा पन्ना बरसिया, बा लखपतण वेगी। म्हारे पूरो भांडो कूड़नो बाबूजी। जो मैं देखूं, होरा ही घर में ही जावण दीजो, पड़ोसियां ने छांटो मत जावण दीजो, बे ही कठी होरा हुजेला। वो तो खाक में झोळी घाल परी, वीर वियो, गेट माथे जाय, अरे बाबूजी, कांई भांडो कूड़ो कोनी, हीरा मोती बरसावो। खाक में लाठी घाल्योड़ो ने भाई केवे, बाया, बो तो ही सती, बा लुगाई ही ना बा, बा तो सती लुगाई ही। फेर बीरे घर आयो जको जती। बे महापुरुष जका लोटा कूड़िया ना, बे वचन सिद्धि पुरुष हा जणा मेरा हाथ रा हीरा मोती बण्या। बो तो ही जती, बा तो ही सती न बो हो जती। अये थू है बेस्या न मैं हूँ भांड। हाका मत करजे, भाटा पड़ला रांड, दोनां रा माथा फूटेला। अठे लोडा पड़ना बाकी रिया, म्हारे कने हीरा मोती होता तो हूँ कांकड़ में प्लॉट काढ लेतो। गेली राधा, मैं अठे बुलेरो हूँ भीख मांगण आवतो, कांकड़ में को फिरतो है। हाँ, जिरी भावना पवित्र वे ना, बींके हीरा मोती बरस्या करे भाई। बोले भक्त वत्सल भगवान की। तो बालाजी री भावना देखो आप, एक छलांग में लंका गया, एक छलांग में पाछा आया। माता सीता ने कह्यो, माँ, मने भूख लागी। माता सीता कह्यो, रे बेटा, जमी माथे पड़ियो जको फळ जीम लेवो ना, तोड़न मत जीम लियो। अब जमी माथे पड़िया जका सब फळ हा जका काणा, जिनावरां का खायोड़ा। बालाजी महाराज तो आपरे पूंछड़ा हूँ साहब नरेगा में चले जो जेसीबी चलाणी हरू करी जको जड़ां तो ऊंची। या रूंखड़ो, ए फळ जमी माथे पड़िया, पूरा बगीचा को सत्यानाश कर दियो। अब खबर राजा रावण कने गई। राजा रावण के, कुण है? बोले, राम जी री सेना में एक ऐसो भक्त आयो है, ऐसो वानर आयो है। ए रावण ने टेंशन पड़ गयो, क्यों रे, हाल तो एक सैंपल आयो जको आ हालत कर दी है। यार पूरी बटालियन आयगी जणे AK-40, हैं? यार RR Jat रेजिमेंट दोनों भेळी वेन आयगी तो, यार पछे आसाम राइफल रो तो कहणो ही कांई, हैं? क्या बात, क्या बात। एक फौजी आयो, एक सूबेदार साहब आया जको हालत करी है, पूरा बगीचा रो सत्यानाश कर दियो है। यार पूरी यूनिट आयगी जणे पछे लारे रहणो ही कोनी। तो बालाजी महाराज ने आ कृपा रामचंद्र जी महाराज री दियोड़ी। और वो काम बालाजी महाराज पहलो करियो, दूजो काम बालाजी महाराज करियो, संजीवनी बूटी लावण वास्ते गया। तो जिन समय बालाजी महाराज संजीवनी बूटी लावणे जावे, उन समय बालाजी महाराज पाछो मोड़ो कर देवे, तो उन समय रामचंद्र जी महाराज बालाजी महाराज ने याद करने लागा। प्रेम से बोलिए सियावर रामचंद्र भगवान की। बड़ी करुणा भरी पुकार करी। दिन उगण आळो है, फिर अभी तक रामचंद्र जी बोले, अभी तक हनुमान जी नहीं आया, क्योंकि हनुमान जी रवाना विया ना संजीवनी बूटी लावणे, मार्ग में घणा कष्ट आया। और वे कष्टां ने पार करता हुआ बठे गया तो संजीवनी बूटी, जिण पर्वत द्रोणागिरी पर्वत माथे संजीवनी बूटी लाग्योड़ी ना, उण पर्वत माथे ए राक्षस लाइटां ही लाइटां लगा दी। ओळखाण में नहीं आवे संजीवनी बूटी किसी है। और हनुमान जी ने टेंशन पड़ गयो कि अब ओरिजिनल की है, डुप्लीकेट किसी है, किने लेवां र किने लारे राखां, दिन उगबा आळो है। यां कर हनुमान जी महाराज पूरो पर्वत उठा ल्याया। वो पर्वत, हनुमान जी ने बड़ो अहंकार वियो। उण जगह हनुमान जी ने थोड़ो गर्व वेगो, मन में गर्व है कि मैं नी वेतो तो आ बूटी कुण ल्यातो, पर्वत कुण ल्यातो। थोड़ो वियो अहंकार। उठे रात रा भरत जी अयोध्या नगरी रा कांकड़ में रुदन करता आपरे भाई रे व्याकुलता में। बोलो ये जमीं, बोलो आसमान, अरे कौन सी दिशा में गया मेरा भैया राम। और उण हूं वो पर्वत ले रवाना विया, ज्यूं भरत जी रे ऊपर हूं वो पर्वत ले हनुमान जी निकलने लागा। बे लाइटां लागोड़ो पर्वत और हनुमान जी मुंडो बोले, जय श्री राम, जय श्री राम। भरत जी ने बहम पड़ गयो, वो जरूर म्हारा भाई रो दुश्मन है, ए रात रा हुतोड़ा माथे पटकी। जण भरत जी उठूं बाण चलायो और हनुमान जी रे डावड़ा गोडा में लागो। उण दिन हनुमान जी विया एक पगूं खोड़ा। हनुमान जी उतरिया नीचा और हनुमान जी महाराज भरत जी ने कह्यो, आप? बोले, मैं राम जी रो छोटो भाई। बोले, आप? बोले, मैं राम जी रो दास, अंजलि मेरी माता, पवन मेरे पिता, हनुमत मेरो नाम। हनुमान जी महाराज के, थे राम जी रा भाई वेन ओ काम गड़बड़ करियो। आ एक्सप्रेस गाड़ी राम जी बिना रुके कोनी, थे लोकल में कौल रुकाई दियो। यार मने दिन ऊगा पहले नी जाऊं तो लक्ष्मण जी रे लाग्योड़ो शक्ति बाण, यार बूटी म्हारे कने है, शक्ति बाण लाग्योड़ो, संजीवनी बिना बे तैयार कोनी वे। अब मैं दिन ऊगा पहले कीकर जाऊं? थे मार्ग में कौल रोका दियो मने। भरत जी के, वाह हनुमान वाह, कांई मार्ग रो टेंशन लियो, बैठ म्हारी बाण माथे। एक पलक में राम जी कने छोड़ देऊं। बाण को नांव लियो और हनुमान जी रे पगां हूं जमी हिरगी। कि अरे मैं तो मन में अतो ही होचियो कि मैं नी होतो तो भाकर कुण ल्यातो? यार, ओ तो भाई खुद केवे, मने न भाकर ने ही बाण माथे। इरो मतलब म्हारे बीच इरे कने पढ़ाई हली करियोड़ी। इरे वास्ते आदमी ने हमेशा घणो पढ़ाई रो भी गर्व नी करणो, म्हारूं बड़ो जाणकार कोई नी, म्हारूं बत्तो होशियार कोई नी। होशियार धरती माथे बत्तो बत्ता बैठा, घणा जाणकार लोग है। आगे कोई महाराजा 14 साल काशी में पढ़ाई कर परान पाछा गोरडी आवे, मकराणा बस स्टैंड रेलवे स्टेशन उतरिया। गोरडी में हमचार करिया, 14 साल महाराज आवे गामे, जण गांव रा कियो भाई डीजो लेवो। है नाचतोड़ा हालो महाराज ने बंधाए ने गामे। क्यों 14 साल हूं बामण रो बेटो पढ़ाई करन आयो, 16 अध्याय गीता, वेद, पुराण, शास्त्र सब गोटे करियोड़ा कंठा करन आया है। अब अठूं गोरडी वाला रवाना विया, डीजो ले परान महाराज ने बंधावण वास्ते चौराया माथे। के चौराया आपां पाळा पाळा बंधाई बंधाई लिया, नाचता नाचता। महाराज जी रेलवे स्टेशन निकलिया मकराणा में, अर महाराज ने कोई उठे डोढ होशियार आदमी मिलगो, हलो पढ़ियोड़ो, किताबां सप्लीमेंट्री में आयोड़ो। बो कियो, ओ महाराज, कस्यो गांव? बोले, म्हारो नाम गांव गोरडी। नाम कांई? संतोख दास। बाबूजी, गोरडी तो म्हारो रात दिन आणो जाणो, मैं थाने कणई देखिया कोनी गोरडी में। महाराज के, हम रहता ही नहीं है गोरडी में। जो जण कठे बापरो? बोले, हम तो 14 साल क्लासेज में पढ़ा, काशी में कोचिंग करा। अरे महाराज, 14 साल विया काशी में खपो? बोले, हाँ, 14 साल हूं, अबे पहली बार मकराणा उतरियो हूं। बोले, काशी में करो कांई हो? बोले, वेद पुराण शास्त्र मुख जबानी याद कर लिया, मुख जबानी। कोई तरह री मने एड़ी विद्या नी है जकी मने याद कोनी। बस स्टैंड माथे, रेलवे स्टेशन माथे मिलियो आदमी हो डोढ होशियार। डोढ होशियार केवे, महाराज, थारा वेद पुराण शास्त्र सब धरिया, कोई दिक्कत नी, थे पढ़िया जको पढ़िया, मने एक चीज रो उत्तर दे दो, पछे मैं थाने जाण लेऊं थारी पढ़ाई सफल है, बाकी 14 साल री पढ़ाई बेकार। म्हारा प्रश्न को उत्तर दे सको कांई? महाराज ने गर्व वेगो पढ़ाई माथे, इतनी पढ़ाई करी जण तो ऊपर पूछ कठूं, धरती माथे एड़ी कोई तो किताब है नी जो मने याद कोनी। बोले पूछ। बोले पूछूं पहली, पछे पहली शर्त लगाओ। बोले 10-10 हजार की हार जीत। के तो थारा प्रश्न को उत्तर दे दूं, है नी देऊं तो जकी किताबां जकी सब थारे कने अडाणे, अडाणे रख दियो गिरवी। पूछ। अबे साहब डोढ होशियार आदमी है, क्योंकि नुगरा ने हमजाणो ने ऊंट ने अल्टो में घालणो दोरो घणो। हाँ, अब नुगरो मिनख रेलवे स्टेशन माथे बीड़ियां रो चोर, ई मनु प्रश्न बणाई दियो। मनु प्रश्न कांई बणायो? बोलो महाराज बताओ, बताओ तुम्बक तुम्बक तुम्बा। महाराज टेंशन पड़ गो, तुम्बक तुम्बक तुम्बा, कोई गीता में लिख्योड़ो नहीं, कोई शास्त्र में लिख्योड़ो नहीं, कोई गीता में है नहीं, कोई रामायण में है नहीं, कोई रामचरित मानस में है नहीं। ओ कांई प्रश्न है तुम्बक तुम्बक तुम्बा? यूं कर महाराज पूरी किताबां पढ़णी हरू करी साहब, एक कट्टो भरियो किताबां, पूरी किताब रो एक एक पानड़ो हमाळ लियो, पण बेटो तुम्बक तुम्बक तुम्बा कठे ही है ही कोनी लिख्योड़ो ही। महाराज टेंशन पड़ गयो। महाराज कियो, भाया मने कोनी आवे। कियो जण थारी पढ़ाई फेल। अब महाराज वो किताबां रो कट्टो भाई कने गिरवी रख दियो, अर बठूं रवाना विया, आया गोरडी फांटा माथे। जींवी फांटा माथे उतरिया महाराज, महाराज रो मुंडो देखे तो बिलको पड़ियोड़ो गोभी रो फूल वे ज्यूं। गांव रा हगळा ही खुशी में खड़ा, हजारां रा फूल वे ज्यूं। महाराज ने बिलका देखिया और म्हारे फौजी साहब पूछ लियो, अरे महाराज, म्हे तो थारे वास्ते डीजो लाया स्टेशन माथे, यार थे बिलका वियोड़ा कुमळेड़ा क्यों हो? महाराज के फौजी साहब, मार्ग में तो मामलो ठीक हो, पण मकराणा में विको पड़ गयो। बोले, कांई वियो? अरे मकराणा में महाराज एक डोढ होशियार आदमी मिल गो फौजी साहब, ने मने पूछ लियो प्रश्न, मने बीको उत्तर। बोले, एड़ो कांई प्रश्न पूछ्यो, म्हाने बताओ। महाराज के फौजी साहब, म्हाने कोनी जो थाने कांई आवे। बोले, तो ही बताओ तो परो। अरे फौजी साहब, नी आवे, ई प्रश्न में मती पजो ना, ओ प्रश्न किताबां में कोनी लिख्योड़ो। बोले, नी बताओ। अब महाराज के मने पूछ्यो, तुम्बक तुम्बक तुम्बा, तुम्बक तुम्बक तुम्बा। फौजी साहब के महाराज रुळाई दिया, गांव रो नाक बढ़ाई दियो। ओ प्रश्न उत्तर थाने कोनी आवे? महाराज के थाने आवे कांई? फौजी साहब के आवे, मने मुंडे याद है। कियो जणे बाबूजी, म्हारो किताबां रो कट्टो रेगो लारे, गिरवी रख लियो। गांव रो नाक बढ़ा दियो महाराज। हालो म्हारे हाथे पाछा। अबे पांच आदमियां ले परान फौजी साहब महाराज ने ले परान गया मकराणा रेलवे स्टेशन। धके बो 1,500 बीड़ियां रा कूंगा घाल्योड़ो कान में, एक घाल्योड़ो घोचो मुंडा में, सपालियो। अले महाराज ने छळ दिया, महाराज ने लूट लिया, महाराज ने इयां कर लिया, बैठो ठोके हथाळियां, झूठी पंपायतियां। फौज साहब बुलायो नेड़ो, ए इधर आ। म्हारे गांव रा महाराज ने प्रश्न किसने पूछा? वो 1,500 के आयम ने पूछा। कियो, आयम नेड़ो आओ। ज्यूं आयम ने बुलायो नेड़ो, बुलाई परोन कियो, क्या पूछा? बोले, मैं पूछ्यो महाराज ने तुम्बक, तुम्बक, तुम्बा। अर के घाल ने एक फौजी साहब टेकी बी 1,500 कान माथे दा बटीड़। साहब, कांदड़ा में भंवरी हरू वेगी। कांदरो करे, मालगाड़ी डब्बो करे जो। वो भाई साहब, 1,500 केवे, फौजी साहब, कूटने की जरूरत नहीं है। उत्तर थारा महाराज ने कोनी आयो, मने क्यों ठोको? फौजी साहब के, थारे लकड़ा हूं जूता खावे तू, थने प्रश्न पूछणे री विधि नहीं आवे, इयां कोई प्रश्न पूछे? बोले, हवळी तो पूछ्यो, तुम्बक, तुम्बक, तुम्बा। अरे फौजी साहब के, भला मिनख, तुम्बक, तुम्बक, तुम्बा इयां नहीं पूछीजे, पहली भजन गाया करे ने पछे छाप दिया करे। पहली भजन गा, पछे छाप दे, तुम्बक, तुम्बक, तुम्बा। तू तो भजन ही नहीं गायो, सीधी छाप दे दी। वो 1,500 के, तुम्बक, तुम्बक, तुम्बा ही कोई भजन में लिख्योड़ो है? फौजी साहब के, है, पछे पूरो भजन है। वो कांदड़ो पंपोळतोड़ो केवे, जण मने एक रा पूरो भजन हुणाओ। फौजी साहब ठा पड़ गई, फेरू जूता खाऊं खाऊं करे हो। अब नेड़ो बुलायो, देख, पहली तुम्बक, तुम्बक, तुम्बा नहीं वे, पहली वे मेऊ, मेऊ, मेवा। पहली खेत में मेह विया करे बरसात? बोले हाँ। पहली वे मेऊ, मेऊ, मेवा, पछे वे बहू, बहू, बवा। पछे खेत ने बाया करां? बोले हाँ सा। पहली वे मेऊ, मेऊ, मेवा, बहू, बहू, बवा, पछे वे बीजम, बीजम, बीजा। पछे बायां पछे बीज नाखां? बोले हाँ सा। पछे वे बीजम, बीजम, बीजा, अर बीजा रे वे बेलम, बेलम, बेला। बीज बावां जणे बेलड़ियां लागे? बोले हाँ सा। बेलड़ियां के वे फूलम, फूलम, फूला। बेलड़ियां के फूल लागे? बोले हाँ सा। अर पछे वे तुम्बक, तुम्बक, तुम्बा। इता बेगा तुम्बा कठे लागे भाई? 4 महीना तुम्बा लागे। वो कान पकड़ कियो, इतनी तो मने ठा ई कोनी। कियो, महाराज रो कट्टो पाछो दे। महाराज कियो, फौजी साहब निहाल वेगा, थे नी वेता तो भूंडो लाग जातो गांव रो। जरा आदमी कई होशियार वे, कई 1,500, 1,500 लूटीजे बेगा घणा। कियो, म्हारी होशियारगी ढुलन ढुक जावे, थोड़ा मिनखां ने देखे फरमा फेरणा हरू कर दे। है, मैं दिल्ली जाके आया यार, मैं वहां मिल के आया यार। आ ध्यान कोनी, मैं तो 6 महीना विया भली नौकरी करां, तू कांई मिल के आया? हाँ। आ ठा कोनी, एक मेज मूं खाणो भेळो ले जीमता। हैं, थाळी हूँ मांजतो और बाटका वे मांजता।